अच्छा बाबा, ई डोर कथी ले लटकेने छियै? ए। अरे तोरी के। बड़ा बुढ़ले बच्चा सब छै। ए हो बाबा, बच के रहले तो दाढ़ी उखाड़ देता। अलग रहते ए। बाबा। ए हाँ बाबा। भैया। अच्छा, हाथो आर देखै छियै? एक हाथ देखा ने ले। ए बाबा, हेते आबो पहिले। हे हे छाउरी, लाज नहि लागै छै? बैठ बैठ नहि। ए, रह रह रह। राम राम नहि करब। देखा, राम राम नहीं करा, बैठा। ए बाबा। सुना एखन, सुन, तोरा आर के सुन। चले तऽ बैठ ना। हाथ आरू देखै के कोनो टाइम होइ छै दैया? एखन हाथ ताथ नहि देखै छियै। अभी की करे जेब? चढ़ल जेब? अखन दोसर काम से लिए दैया। एते कोन काम से अइला तू? हा। तोरा आर के तऽ की करै छ दैया? कुछो करै छियै तऽ तोरा वैसे मतलब। फेर कहै छै कुछो मतलब। तोरा आर के की करै ले तैल है? देखै नहि छै, उ कथी लटकल छै? इनार में एलियै पानि भरै ले। ओ, पानि भरे लेल है? तऽ। दैया, एते एक कोढ़िया मुसाफिर आबै छ। तोरा आर के बहुत प्रेम भाव से कहता, दैया, एक चूरू जल पिया दे। कोरि फुटि गेलै तोरा? संत महात्मा कहूँ कोरि फुटलैया? एन्ने हा। ऐ, तोरा आर कहै छियै, बड़ा मुश्किल करै छै सब हो। अच्छा बाबा, ई बंदर पोसौआ छियो? ई महावीर जी छी, एकरा से नहीं लागिए। किया, दांत आर काटि लेता? सुन्दरे लागै छै बन्दर हम लाइ। हे हे, ये कई बेर में तोरा से ऊपर फैन जेते, जेहन काम करे छ। नहीं बाबा, नहीं फनाबियो बाबा। फैनिए जेते, ये ओना ओना करबह तऽ। ए बाबा। बाबा। ओने जाइए, कोने मिलियो, एने कत्ता आबै छियै? ओने जाओ। दैया। हाँ। तोरा आर के एगे महात्मा बाबा। हाँ दैया। से कोन काम रहे बाबा? एक कोढ़िया मुसाफिर आबै छै ये इनार पर। की करे आबै छै बाबा? उ कहता, बहिन, एक चूरू जल पिया दे। और की कहलकै बाबा? अगर जल ओकरा पिए भाव, ओकरा शरीर पर के माछी उड़ के तोरा आर के देह पर पड़ता, तोरा आर के कोढ़िया घाव भए सकै छ। आय? कोढ़िया घाव बड़ी लसेंग होइ छै दैया। से तू केहन बाबाजी छ, हमरा तऽ बोलियो नहि फूटै छै। केहन बाबाजी छियै? नहि देखै छ दैया, केहन बाबाजी छियै? कहै छै कोरिया के जल नहि पियाबै ले। ठीके कहै छियै। महात्मा बाबा, ऐ दुनिया में जो मानव तन में एलिए है, आह, भूखल के अन्न नहीं देलिए, भिखारी के भीख नहीं देलिए, तो कुछ नहीं केलिए। बात सच छियै दैया। तब हाँ बाबा, कहै छियै जल नहीं पिलाबै ले? देखियौ, बीमारी लसेंग होइ छै। से तऽ बाबा, बीमारी लसेंग ठीके होइ छै। देखल रे दैया, एक रति बात खातिर नीतीश सरकार सबके मुंह में जाबी लगा देलकै। किया? बीमारिये खातिर। ठीके कहलो बाबा, पहले बरद के जाबी लागे रहे, लोगों के जाबी लागे। से तू देखल रहे ने, सबके उ जाबी लगबे पड़े रहे। बात सही छै बाबा। हाँ दैया, ओकरा जल नहीं पिए हा। अगर जल पिए भा तो ओकर सत भए जेतै, ई धर्मराज के असत भए जेतै। ठीक छै बाबा, नहीं पिलेबै। नहीं पिए, नहीं तऽ ओकरा देह पर के माछी उड़ के बैठता, तोरा आर के कोढ़िया घाव भए सकै छ। की कहला? नहीं पिए यह दाई जल। किया हो? कलिया ने, कोढ़िया घाव बड़ी लसेंग होइ छै। अभी तो बाबा सबके बियो शादी नहीं भेलै। ओकरा अलगे धक्का उक्का मारि के भगा दिहा। उ कथी ले बीच में कोरिया टपक जाइ छै? महावीर जी, ए यौ, जय। चलू आओ, काम बना देलियै यौ। अच्छा ठीक है, चलू। ए हो चलत चल हो हनुमान। ए हो गोसाई बाबा चाल चाल हो हनुमान। बाबा रे चल हो इंदर आदर है। हे हो चाला चाला हनुमान बाबा नबी जय हो इंदारा तू रहे हो। आ जाओ। ये हो ये कथा पहो धपियई, बाबा रे धपा हो दसारो चाले हे। आओ हो ये कथा कपिए हो पापा नबी सपा हो दोसरो होते सा जे धाप ना हो। ओ हालो माना हो पवन में हो, ओ डूब गेलियै हे हो काबे। ए हे लुच्चा नवरा रात छी, पुरुष न भक्ति हो, ए भक्ति करे एक सोर बार, तन मन लड़िया मोया। बहन जी आए, एक बहन जी। आगे बहन। जल्दी से जल भर ले। भर ले गे ना तो करिया चले तो जल्दी से जल भर ले। लागे छो महके छो कन्हो चलि एलो ये। आए, आए, आए। अरे आजू दिन भरबै भैया, आजू दिन जलबो रे कलोनमा, अरे झूमारा। आजू दिन भरबै भैया हे हो आजू जल रे खेलनमा अरे झूमारा। अभरी होले बै आजू दिन जलबो रे कलोनमा, अरे झूमारा। भरी होले आजू दिन जल रे खेलनमा अरे झूमारा। अरे आजू केरा दिनमा भैया भरबै हम जलवा रे कलोनमा, अरे झूमारा। आजू दिन भरबै भैया आजू के लक्ष्मी रानी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ 21 रुपए दान किए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे और धन संपत्ति के पार होंगे। जय हिंद, जय भारत। घर जतन से धन धन केलक, दान क्या के नामो लिखलक, भक्ति में वो करो असर हो गेल, भक्ति में वो असर हो गेल, भक्ति में वो करो असर हो गेल। तारा रतन से धन धन तलका, दान त्याग नाम लिखलका, भक्ति में वो करो असर हो गल, भक्ति में वो करो असर हो गल, देखा भक्ति में वो करो असर हो गल। दान क्या के नामो लिखलक, दान त्याग नाम लिखलक, दान जतन त्याग नाम लिखलक, नाम लिखलक जे नाम लिखलक, भक्ति में वो करो असर हो गया, भक्ति में वो करो असर हो गेल, देखा भक्ति में वो करो असर हो गेल, भक्ति में वो करो असर हो गेल, भक्ति में वो करो असर हो। हर हर बा। और आइए, आप हैं आशीष रंजन, मधेपुरा वासी हैं। इन्होंने धर्मराज बाबा के नाम पर 11 रुपए पुरस्कार दिए हैं, दान किए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति का पार होगा। दान कैलक हो, दान कैलक हो, दान कैलक बाबा धर्म के खाता, दान कैलक बाबा धर्म के खाता, दान कैलक। दान कैलक हो, दान कैलक हो, दान कैलक हो, दान कैलक बाबा धर्म के खाता, दान कैलक बाबा धर्म के खाता, दान कैलक। 11 रुपया से नामो लिखलक, 11 रुपया से नाम लिखलक, जाओ जाओ। 11 रुपया से नाम लिखलक, नाम कैलक, नाम कैलक हो, नाम कैलक बाबा धर्म के खाता, नाम कैलक बाबा धर्म के खाता, नाम कैलक। जय प्रेम सोरे श्री दाता धर्मराज की जय। जय। हेलो हेलो हेलो, ठीक छै। ए गई कोयली गे, हाँ गुरु बाबा। कलिया।